उपलब्धि करिछि जे मन ही जीवर जन्म मृत्यु प्रवाह रूप संसार चक्र प्रवर्तित करिथाए। मन संयम बल ही मन संजात सुख दुखरु परित्राण मिलिब। स्वहस्तरे निजर जीव काटिबा जहा, मन संयम अभाव निजे दुख पाइबा ताहा। ब्राह्मण मन संयम पूर्वक अवशेष भगवान प्रसादरु परम पद पाइछन्ते। जन्मिले इंद्रिय एकादश अंते जे थिला सत्व गुण तहु जन्मिले देवगण। ए सर्वे जन्मी एक मेले क्षणे न रहंती निश्चले। मुहि ताहांक हृदय जाई पशिली गुरु प्राय होई। तेबे समस्ते होई रुंड एकत्वे सृजिले ब्रह्मांड। दिशई हेममय अंड मोर विहार क्रीडा भांड। अशेष जले से भासई सलील बिंब प्राय होई। मु पुणी पशि तार मध्ये निद्रा प्रसारिली आनंदे। मो नाभि कमलु कमल जन्मिला अत्यंत कोमल। से पद्म ब्रह्मा अवतरे जे जोग बले सृष्टि करे। से रज गुणे जात होई विशेष मोर आज्ञा पाई। सते बरस देव मते तपा साधिला से नीरते। से तापे मोर मन तोषी मो पुणी तार देहे बसी। से मोर निगम वचनी सृष्टि करई अनुमानी। स्वभावी ब्रह्मा प्रजापति वेद वचने तार मति। ब्रह्मांड मध्ये तप बले कल्पिला भुवन मंडले। द्विसप्त लोक अथ ऊर्ध्वे सृजिला वेद वाक्य छंदे। स्वर्ग सृजिला प्रजापति जे लोके देवगण स्थिति। पुणी चाहिला अधोमुखे मनुष्य सृजिला भूलोके। एबेनी लोक सृजि मने पुरी कल्पिला मध्य शून्ये। ताहाकु भुवलोक भणे जहि भ्रमन्ति भूतगणे। लोकर उपरे पुणी विधाता सृष्टि करे। सिद्ध पुरुषे जहि थांती जोगिंद्र तहि संचरंती। पुणी ए तीन लोक तले ब्रह्मा कल्पिला जोग बले। पाताल नामे भूमि तले जहि असुर नाग बले। उपरे जहि बसंती तपीबरे। सत्य साथी के जहि थांती से सत्य ब्रह्मलोक स्थिति। से ब्रह्मलोक ऊर्ध्व देशे सहस्र सूर्य प्राय दिशे। किबा कहिबा तार ज्योति मोर भकते जहि थांती। भक्ति जोग बड़ी मोते
নিত্য সংসার ত্রিগুণ কর্মরে সঞ্চার এ ভব কূপে জন্তু পড়ি অশেষ কর্ম পাশে জড়ি ভ্রমন্তি এ ঘোর সংসারে রজতামস অহংকারে বৃহৎ সূক্ষ্ম স্থূল অণু স্থাবর জঙ্গম চেতন মায়া নির্মিত সর্বজন ব্রহ্মাদি 14 ভুবন এণু ঈশ্বর এ ভুবনে সর্বত্র বসই সমানে সৃষ্টি প্রলয় নিত্য করে মায়া সংসারে সে বিহারে এণু এ অনিত্য সংসার নিত্য পুরুষ ঈশ্বর এ মায়া প্রকৃতি বিকার জগত হেতু এ ব্যবহার একই ব্রহ্ম এ বৃত্তান্ত বিকার আদি মধ্যন্ত যে আদি অন্তর কারণ সে সত্য বলি তুহি জাণ প্রকৃতি পুরুষ এ বেনি জগত পিয়র জননী বিশ্ব প্রকাশ হেতু মোহি মুকাল রূপে সংহারই মোর কটাক্ষ মাত্রে জাণ অশেষ ব্রহ্মাণ্ড নির্মাণ ধ্রুবঙ্গ মাত্রে মোহি যেবে মোতে চিন্তই আত্মা ভাবে কোটি ব্রহ্মাণ্ড মায়াময় ক্ষণ মাত্রকে জানতে ক্ষয় যে যাহা তহু থান্তি আসি অন্তে চলন্তি তাহা গ্রাসি প্রকৃতি সংযোগে জগত অন্তে প্রকৃতি করে গ্রস্ত সে দৈবী মায়া কাল রূপী প্রকৃতি রূপে ঠারি ব্যাপী এণু সে কালে সৃষ্টি করে অন্তে ব্রহ্মাণ্ড সে সংহরে